सत मत छोड़ो हे नरा, सत मत छोड़ो हे नरा, सत छोड़्या पत जाय। सत की दासी लक्ष्मी थाने फेर मिलेला। सूरा सती छपजो मती, सूरा सती छुपजो मती, थे वसजो नगर बाजार। सूरो खड़ग डाबसी, जद कायर जासी भाग। एक समय द्वापर युग री बात है। दुर्वासा जी महाराज ऋषि मुनियां री टोली ने ले और हस्तिनापुर में कैरव पांडवां रे राज में आई जावे। महीनो भर यज्ञ हवन करे, पूजा पाठ करे। एक दिन राजा धृतराष्ट्र ने पूछे दुर्वासा जी महाराज के राजन, आपरे 108 बेटा तो आपरा है और पांच राजा पांडु रा है। ए भारतवर्ष माथे, पूरा अखंड भारत माथे राज कर रिया है। छत्रपति, एक छत्र राज है आपरो। पण बाबजी, सूरा तो घणा ही है आपरा बेटा, बाकी अणोरे कानड़ा में कठी गुरु मंत्र हुणायो गुरु महाराज रो के नी हुणायो? अरे अणोने सुगरा भी कीधा है के हेंग नरक में जावण वाला है? राजा धृतराष्ट्र के बाबजी, ओ काम तो नी वियो ने, आप पधारियोड़ा हो जको आप हूँ मोटो संत किने भाळूं? ओ काम आप ही कर दो बाबजी, तो आपरी कृपा वे जावे। तो राजा धृतराष्ट्र रा केणा हूँ दुर्वासा जी महाराज 5 दिन रे वास्ते भळे हथनापुर में रुके और 108 बेटा तो राजा अंध धृतराष्ट्र रा और पांच पांडव, यूं करने 113 चेला ने उपदेश कर, गुरु दीक्षा दे और 113 नारियल बोरी में भरियोड़ा, भेंट पूजा हूँ कड़ियो भरियोड़ो, अने महाराज रवाना हुया है। तो मन में फूलियोड़ा जावे दुर्वासा जी महाराज ने, अहंकार वियो है थोड़ी देर रे वास्ते कि ओहो, भारतवर्ष रा राजा है जको अपणा चेला है, तो पूरा भारतवर्ष रा माथे तो राज आपणो ही है। अहंकार तो अच्छा अच्छा ने नी छोड़े, ऋषि मुनियों ने नी छोड़िया, तो आपे कुण किस खेत री मूली हां? तो महाराज फूलियोड़ा जावे जणे कृष्ण भगवान रास्ता में मिलिया है। कृष्ण भगवान विचार करे रे, महाराज फूलियोड़ा घणा जावे, खाली मुंडिया तो चेला ही जे। ई अहंकार हूँ अणा संत रो नुकसान वे जाई। तो आपे यूं करां, थोड़ो अणरो मैं है अणो थोड़ो फोरो कर दां, छोटो कर दो। तो कृष्ण भगवान रास्ता में मिले और कई बातां बणे। कृष्ण भगवान पूछे, बापजी, आज राजी घणा हो, कई बात है? दुर्वासा जी महाराज के ठाकुर जी, आपने खबर नहीं है वासुदेव, मैं बहुत बड़ो काम करने आयो हूँ आज। अरे तो मोने ही फरमाओ नी थोड़ो होता था। दुर्वासा जी महाराज के देखो, मोटा मोटा हेंग राजा, हेंगो मोटा मोटा राजा जको हथनापुर रा राजा है आज धृतराष्ट्र, वणारा 113 बेटा ने मैं चेला मूंद ने आयो हूँ। कृष्ण भगवान के जणे ही बाबजी थोड़ो कड़ियो ही थोड़ो टाइट है। रुपया न मोरों न नारियल री बोरी न अणु ही आपने थोड़ो यूं लाग रियो दिखे है। कई तो दुर्वासा जी महाराज कह देवे ठाकुर जी ने और कई वासुदेव कृष्ण हुण लेवे और कई बातों बण जावे। गौरी का नंद गणेश ने मनाऊं, गणेश ने मनाऊं। ए सरस्वती मात देवी शारदा ने ध्याऊं। ओ जी, ओ जी, ओ जी। ए रणत भंवर गढ़ आप धणी आवो, आप धणी आवो। ए भूल्योड़ा जीवन गुरुजी रायतो बतावो। ओ जी, ओ जी, ओ जी। ओ केवे दुर्वासा जी सुन लो सरी ठाकुर, सुनो सरी ठाकुर। ए हुण लीजो बात तो हमारी है। ओ जी, ए मरतु लोक माए घूम कर आया, मैं घूम कर आया। ए चेला मुंड्या वो घणा भारी है। ओ जी, ओ पांच तो पुत्र माता कुंता रा मुंड्या, कुंता रा मुंड्या। ए 108 तो गंधारी है। ओ जी, ओ जी, ओ जी। ए सबळा तो भीम देखो उर्जण अधिकारी, उर्जण अधिकारी। ए केरवा में दुर्योधन घणो कलाधारी। ओ जी, ए शिवरू में देवता वो शनीश्वर राजा वो, शनीश्वर राजा। ए राजी वेला वणगर बाजेला यूं वाजा। ओ जी, ओ जी, ओ जी। ओ भजलो नी नाथ पंडवा, माया निवारो रे, माया ने निवारो। ए प्राण नी तज दो रे पांडवा सतमतियारो। ओ जी, ओ जी, ओ जी। बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की। दुर्वासा जी महाराज केवे, गौरी का आनंद गणेश ने मनाऊं, सुरसती मात देवी शारदा ने ध्याऊं। अरे रणत भंवर गढ़ आप धणी आवो, अन आ भूल्या जीवां ने दाता राय बताओ। केवे दुर्वासा जी, सुणो श्री ठाकुर, सुण लो बात हमारी। ओ बाबजी, आपने खबर कोनी? के मने कई ठा बाबजी, मूं तुम्हारे द्वारका में आयो। आप तो त्रिलोकी का नाथ हो, रत्ती रत्ती की जाणवा वाळा हो, आपने खबर नी कीकर? के बाबजी, मने खबर कोनी, आपकी खुशी को कई कारण है। केवे दुर्वासा जी, सुणो श्री ठाकुर, सुण लो बात हमारी। मृत्यु लोक में मैं घूम कर आया और चेला कीधा बड़ा भारी। एड़ा केड़ा कीधा बाबजी के पांच पुत्र तो माता कुंता का मुंडिया, पांचां के तो वांके दीधी माता, आपणा वे गया। और 108 गंधारी, गंधारी का दुर्योधन, दुशासन, कर्ण, विकर्ण, कई तरह का है, 108 नाम ही नी याद है मने तो, पण अतरा चेला है। 108 गंधारी, सबळा तो भीम, भीम जैसो बळ में धरती पे कोई कोनी महाराज। और सबळा भीम अर्जुन अधिकारी, अर्जुन तो सब को ई अधिकारी है। एक बाण में सीढ़ी बणावे स्वर्ग के, अन एक बाण चलावे जो 1000 बाण बण जावे। अशो म्हारो चेलो है बाबजी। खुशी नी हुई मने? भगवान कृष्ण केवे, खुशी तो प्रभु हुई, बात तो हाची, काम तो मोटो ही कीधो। अन केरवा में दुर्योधन घणो कळाधारी, दुर्योधन तो बात छोड़ दो आप पछे। सिंवरू देव शनीश्वर राजा, अन राजी वेवेला वणगर वाजेला आज। ए भंवरनाथ जी, रमेश नाथ जी, जमुना नाथ जी, आ पांच ही भाइयां के वाजे ज्यूं वाजे। जीं घरे शनिदेव राजी वे, वण घरे आमरस री कथा वे। अरे भजलो नाथ पांडवां, माया ने परी निवारो, अन प्राण ने तज दो रे पांडवां, पण सत मती हारो। ओ गुरु महाराज, पापी नुंगरा घाल रिया है घेरा। कोई बात नहीं पांडवां, पाप झड़ जाए थांका पहला ही भोरा। कृष्ण भगवान के गुरु महाराज, 2 मिनट आपकी तो मैं सुण लीधी, अबे म्हारी 2 मिनट के लिए आप सुणो। दुर्वासा जी महाराज को क्रोध अतरो खतरनाक हो कि भगवान विष्णु भी वांऊं डरता, अतरो क्रोध खतरनाक हो। तो कृष्ण भगवान पाछो प्रेम हूं के अन्नदाता, म्हारी हुणो। कि हां ठाकुर जी, अबे आप फरमाओ, कई कहणा चाहो? के सुणो म्हारी बात। कई कृष्ण भगवान फरमा देवे और कई दुर्वासा जी महाराज सुण लेवे और समझ जावे। अरे केवे श्री ठाकुर, थे तो सुण लो नी दुर्वासा। ए सुण लो नी बात हमारी दुर्वासा। आ थे तो गिया हो गुरुजी मृत्यु जो लोक में। आ चेला मुंड्या वो दाता घणा घणा भारी। अरे पांच तो पुत्र माजी कुंती का मुंड्या। ए 108 तो गंधारी राजाया। ओ थे तो केवो गुरुजी सती और सूरा। अरे मैं तो केवां वाने घणा अहंकारी। अरे हाचा, अरे जुगां ने जुगां रा केवा राग सुदाना वो, राग सुदाना। ए कदीक तो मारेला थाने घाल ने कटारा। ओ जी। ए हाचा झूठा री थे तो पारख लावो, पारख लावो। ए यूं तो केवे वो थाने किशन मुरारी। ओ जी। ए सिमरूं मैं देवता वो शनीश्वर राजा, शनीश्वर राजा। अरे राजी वेला वण घर वाजेला यूं बाजा, ओ जी। बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की। तो अबे कृष्ण भगवान दुर्वासा जी महाराज ने कई फरमावे, अरे केवे श्री ठाकुर थे तो सुणो नी दुर्वासा, अने सुण लीजो बात हमारी। हाँ, मैं समझ गयो बाबजी, मृत्यु लोक में आप घूमन आया, चेला कीधा घणा भारी। पांच पुत्र माता कुंता का मूंड्या ने 108 गंधारी। मारो ब्लूटूथ बरोबर काम करे भगवान, मैं हुण लीधो। पण पांच पुत्र माता कुंता का मूंड्या ने 108 गंधारी। ओ बाबजी, आप तो कह रिया वाने सती और सूरा, लेकिन मारी नजर में तो वे घणा अहंकारी। वांका हरीका अहंकारी तो कोई है ही नहीं। अन जुगा जुगा का केवा राक्षस डाणा, राक्षस दानव केवा, भूत केवा, जो वे से। अन बाबजी परीक्षा लीधी कि नी लीधी, हाचा झूठा की? चेला मूंडवा हाटू थोड़ी काम में जावे। कान्यो मान्यो कुर, थू चेलो न मूं गुर, रिप्यो नारेळ तो अठे धर, न अबे आगो बढ़। इने गुरु महाराज चेला नी केवे, परीक्षा करो। परीक्षा लाया के बाबजी परीक्षा तो मैं नी कीधी। आप याद अणा दीधो जी चोखो। अरे जुगा जुगा का केवा रागस डाणा, अन कदीक मार नाकेला गुरु महाराज आपने घाल कटारा। बकोड़ में लेन कदी मार भी सके, ऐसा है चेला। मूं आने भेळो रेवूं जो मने खबर है। दुर्वासा जी महाराज कह रहे, आ तो वासुदेव फरमा दीधो जो बढ़िया रियो, नहीं तो आपा तो परीक्षा तो लीधी कोनी। ए बेटा, कदी काम काट देता। हाचा झूठा की थे तो पारख लावो, अने यूं केवे थाने किशन मुरारी। अरे सिंवरूं देव शनीश्वर राजा, अने राजी वेवेला वण घर वाजेला ऊं कहूं वाजा। कृष्ण भगवान कियो, दुर्वासा जी मान्यो, नारेळा की बोरी ने भाटा का खबूसिया में घाल दीधी और वे मोरा ही 5-5 तोला की जानी एक थैली में पैक कर महाराज तो जमी डोट कर और अबे रवाना विया हस्तिनापुर की तरफ पाछा। के परीक्षा तो लेणी पड़ी। अबे सबूं पहली कीकी पोळ पे जावे? पांडवां की पोळ पे जावे। पांच ही जे जो आने पहले निपट लां, पछे 113 की फौज लंबी है जो 6 महीना भी लाग सके एक एक ने परीक्षा करवा। पांडव तो एक ही आले पाणी पीवा वाळा, सब एक थाळी में रोटी जीमवा वाळा, एक माँ को कहणो करवा वाळा आज्ञाकारी पुत्र हा। तो भाई आने पहले निपट लां, कम है, ओछा है। कई पांडवां की पोळ पे दुर्वासा जी पधारे और कई देव सभा हुणे और कई बातां बण जावे। पांडवां की पोळ अबे दुर्वासा आया वो, दुर्वासा आया। ए आण लीवो आसका गुजारी है। ओ जी। ए केवे दुर्वासा वो, हुण लो मारा चेला, हुण लो मारा चेला। ए सुण लो नी बात हमारी। ओ जी। ओ मैं तो गया रे चेला इंद्र अखाड़े वो, इंद्र लोक में। ए देखिया अचंबा घणा भारी है। ओ जी। ए सुईरा नाका में पांडवां हस्ती समाया वो, हस्ती समाया। ए ऊपर लागी रे पाया अम्बा बाड़ी। ओ जी। ए कुण का तो मेल पांडवां, कुण राय माळ्या वो, कुण राय माळ्या। ए कुण री कई के धन दौलत माया हारी। ओ जी। ए कुण रा तो पूत बाया, कुण रा ते न्याती वो, कुण रा ते न्याती। ए कुण रा वाजो रे अगियाकारी। ओ जी। ए सिमरू ओ देवत तो शनिचर राजा, शनिचर राजा। ए राजी में वेलावण गरबा जेला बाजा। ओ जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। अबे सबूं पहली किकी पोळ पे दुर्वासा जी महाराज पधारे? पांडवां की पोळ पे। हेलो। अबे पांडवां की पोळ मारे दुर्वासा जी आया। आण आसका सारी। केवे दुर्वासा न सुणो मारा चेला। सुन लो बात हमारी। पांडवां जो जाजमा हाजमा ही नहीं हामटी, गुरु महाराज की वे अमल बतासान वेतान बैठक वेती जो, जतरे गुरु महाराज तो पाछा पधार जाए। पांडव घणा राजी हुया, माता कुंता तो वदावा गावे कुंती द्रौपदी, अरे भगवान, आज आपणा गुरु महाराज पाछा पधार गया। घणा राजी वे, हरख उछाव करे। भीम जी जान हाथ जोड़े, लटका करे, अरे अन्नदाता, मैं तो कियो 5-15 दिन और ही रुको अन्नदाता, पण आप आगत घणी कीधी, पण आप पाछा पधार गया जो आपणे जाणे हावण को मी जातो जातो पाछो फरन पाछो अबाणो हाका ने तर कर देवे तो कशोक आनंद आवे। ओ अन्नदाता पाछा पधार गया, मांको तो भाग खुल गयो। बहुत खुशी हुई बाबजी, तू मेहर करता रहो तो मांकी जिंदगी होरी पार हुई। गुरु महाराज के ज्यादा लप लप मती करो, मूं केऊं जो हुणो। भीम जी के रे गुरु महाराज अबाणू पधारिया जी दाण तो मीठा मीठी बात करे, फर्क कई पड़ी? आपणा में कई चूक वेगी, भूल आपणा में पड़गी। गुरु तो चूक करी नी सके, गुरु महाराज तो चूक करी नी सके। हमज्या जी तो हमजे आपणी भूल है कटे न कटे, जदी गुरु महाराज रूठिया है। पग पकड़े, हाथ जोड़े, ओ अन्नदाता फरमाओ, कई भूल वी मांकी और कोई कई सेवा में आई कमी पड़गी, वा पूरी करा अन्नदाता, पण कसर मत राखजो आप। गुरु महाराज के पहली मारी बात थे हुण लो, पछे थाके कई जवाब देणो जो, एक टीपी को हमचार कहणो हाँ या ना, बस, और ज्यादा लप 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 नहीं करो। के फरमाओ दाता। गुरु महाराज के केवे दुर्वासा सुणो मारा चेला, सुन लो बात हमारी। मैं तो गया रे चेला इंद्रलोक में, इंद्रलोक में जान आयो, अन देख्या अचंबा बड़ा भारी। ओ अन्नदाता, आप देख्यो तो कोई हाचो ही देख्यो, कोई झूठ तो है कोनी। अरे सुई का नाका में पांडवा हस्ती समारिया। सुई का नाका, हुई आपणे वे कतरीक वे डोरो नाक वीका नाका में वे हाथी निकलता देखना और ऊपरे मावत बैठा थका अंबा वाड़िया कसी थकी। हुई का नाका में पांडवा हस्ती समाया अन ऊपरे अंबा वाड़ी। ओ अचंभो देखने वो बोलो, थाके कई जची, हाची की झूठी? एक बात तो आ, जवाब एक तो ही दीजिए। पछे केवे, कीका तो ए मेल ने कीका है माळिया। ए मेल माळिया कीका है भाई? और आ धन दौलत माया, मोटरसाइकिल, कारां, बंगला, गाड़ियां, कोठियां, आ जमीन जायदाद कीकी है सब? सोना, चांदी, हीरा, पन्ना। दूसरो प्रश्न। तीसरो हुण लो कि कीका तो हो थे पूत, कीका बेटा हो और कीका हो न्याती। कीका तो पूत, कीका हो न्याती, अन कीका वाजो रे पांडवां थे आज्ञाकारी। आज्ञा केणो काजो थांका घर में कीको चाले? ए तीन प्रश्नां को उत्तर एक हंडे टपाक देते का दे दो, अन मैं ही मांके गेले दे थांके रास्ते। पांडव विचार करे, आपणा गुरु महाराज कदी झूठ नहीं बोल सके। गुरु के वचन पे इतनी निष्ठा होनी चाहिए। गुरु का वचन पे भरोसो रहनो पड़े कि ओ सूरज भगवान अठीनो अठीने उग सके, लेकिन मारा गुरु महाराज कदी झूठ नहीं बोल सके। जो कह दीदो जो लोह की लकीर है। धर्म पर मर जाना महापुरुषां का काम। तो कई सत का पूत धर्म का न्याती पांडव जवाब दे, वाह बाबजी, आप तो जो कहो जो हाचो ही कहो। मांके रमेश जी पूरो विश्वास करे, पण कदी कदी ए भी गड़बड़ कर दे। कई ठा महाराज क्यों जी में फर्क वे सके? नहीं वे सके, कदी फर्क नहीं वे सके। कई युधिष्ठिर जी धर्मात्मा धर्मराज कई उत्तर दे गुरु महाराज ने, कई देव सभा हुणे और कई बातां बण जावे। अरे हाचा मारा गुरा साथे जुग जुग हाचा। अरे हाचली तो बात विचारी वो गुरासा। अरे हुई रा नाका में गुरुजी पृथ्वी समाई, हुई रा नाका में गुरुजी। गणपति। ए आपरा राजावो दाता आज्ञाकारी। ओ जी, ओ जी, ओ जी। ए सिमरूं तो देव शनीश्वर राजा, शनीश्वर राजा। ए राजी वे वेला मणगर बाजना बाजा। ओ जी, ओ जी, ओ जी, ओ जी, ओ जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। अबे सत का पूत धर्म का न्याती पांडव प्यार भर्यो जवाब देवे गुरु महाराज ने। युधिष्ठिर जी महाराज फरमावे, ओ दाता, आप कदी झूठ नहीं बोलो। संसार में सांसारिक मनुष्यों के लिए गुरु ही परमात्मा होता है। और हमारे वेदों में, हमारे पुराणों में, हमारी गीता में, हमारी रामायण जी में, सभी ग्रंथों में गुरु की महिमा अपरंपार बताई है। गुरु से बढ़कर कोई परमात्मा नहीं है। और एक श्लोक में हमारा ये जो प्रचलित श्लोक है उसमें कहा गया है, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरु ही ब्रह्मा है, गुरु ही विष्णु है और गुरु ही शिव है। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ही साक्षात पारब्रह्म का अवतार है, इसीलिए हे गुरुदेव, आपको प्रणाम करते हैं। लेकिन आजकल मनख दुखी है, माया के पीछे भाग रह्यो है, मोबाइल हूँ फुर्सत नहीं है, डीजे का धमीका हूँ, राणी रंगीली हूँ फुर्सत नहीं है। गुरु महाराज तो वेद शास्त्र सब गेणे मेल्या, ज्यांका घर में गीता जी, रामायण जी, लारली माता बहन ने पूछो, यो कई है तो के भंगार वाळो है, दे दो। आपणे कई करां? भंगार वाळो होवे जी, रामायण, गीता, भागवत, ए लारली, भली बिये पड्योड़ी आई तो वे के, इनको क्या करें? पड्योड़ी है नी? आगे अनपढ़ लुगायां ये जो गीता जी के धोक देती, प्लेट दीपक करती। और अब एडवांस माइंड है इनका। वेद शास्त्र सब गेणे मेल्या, अन लाज शर्म गी खाडा में, लाज शर्म खाडा में। बेटा तो माचा पर पोढ़े ने दादा जावे ढांडा में। के बासा, नवो नवो ब्याव वियोड़ो मारो। मैं ही छोरा छोरी घरे होरा, थे ही थांके भैंस्यां में होरा। थांको जी होरो रही वटे नु, नहीं आगे खुला रेवां जो दन भर बातचीत करां, कई भी मांके घूंघटो घाती कोनी, दांतरवा तो नहीं रेवे, थे आगे भैंस्यां में परा जाओ। ओ कलयुग है। तो सत का पूत धर्म का न्याती युधिष्ठिर जी केवे, हाचा मारा गुरांसा थे जुग जुग हाचा। एक जुग में नहीं, अनंत जुगां तक आप सच्चे हो गुरु महाराज, आपका वचन सत्य है, अटल सत्य है। हाचा मारा गुरांसा थे जुगां ही जुग हाचा, अन हाची हाची बात विचारी। ओ अन्नदाता, हुई का नाका में अगर आपका मुंडा हूँ कह दो कि आप पूरी पृथ्वी हुई का नाका में समा री तो ही मैं मानना। आप कदी झूठ बोलो ही कोनी। हुई का नाका में तो पृथ्वी समा री दाता, आप तो हाथियां की चोटी विचारी। आप हाथी को क्यों कह रहे? पृथ्वी को कह दो, मैं मानवा तैयार हूं। गुरुर्वाक्यम सदा सत्यम। अतरो गाढ़ अटे बेटा जी की आपणे है। गुरु महाराज कह देवे जो वचन हर बात सत्य है, कोई मानवा तैयार है। एक हूंठ को गांठियो हाथे लाग जावे, फिर ऊंदरो के मैं तो डॉक्टर बन गयो वेदराज। है हूंठ को गांठियो इसने। गुरु महाराज के हंडे रह रहे बाबूजी, थोड़ी दुकान how चालनी चावे, कृपा बरसाइजो, चरण पकड़ूं आपका, वो करूं, सत्संग कराऊं। अन मारे एक मोटोड़ा भाई के तो बंगलो बण गयो, एक आपणी बण जावे तो पछे आपकी मेहर वे जा तो बढ़िया। वो बण्यो, के बाबूजी, मां दोई भाई की दुकान ले लां तो how रे। वे ही वे गया। पछे के बाबूजी, आप धंधा में उलझा दीधा, मैं तो इमें उलझ गया, आणी नहीं आप। मस्त पाछो गुरु महाराज पे बोझ ढो। आप उलझाया सा, इमें मैं कई करां? वाह, का बेटा आयो कोनी गुरु पूनम पे, कि आप उलझा दीधा सा धंधा में, मैं कई करां? वो मन के लड्डू भले खाओ, उनका भला कभी नहीं हो सकता। हाचा मारा गुरां साथे जुगां जुग हाचा न हाची बात विचारी। ओ बाबूजी, सुई का नाका में हस्ती कई समावे, पृथ्वी समाई न आप हस्तियां की छोटी कई विचारी। ओ बाबूजी, आप कई तो है मेल, आप कई है ए माळिया, और आपकी कई जे आ धन दौलत माया हारी। मांके भांडा के भैंसियां कदी वेती कदी खाटी चा पीता बा। ये तो आपकी माया है कि मारी है? अबे क्यों कीका पूत हो न कीका न्याती न कीका वाजो थे आज्ञाकारी। तो युधिष्ठिर जी धर्मात्मा हा, वेदां पुराणां को ज्ञान वांके घट घट में वस्यो थको हो और धर्म का अवतार हा। युधिष्ठिर जी फरमावे के बाबजी, सत को तो हूँ पूत, सत का पूत हाँ मैं और धर्म का हाँ न्याती। और आपके सिवाय कीका वाजां गुरु महाराज आज्ञाकारी, आज्ञा तो आपकी चाली बाबजी, जुगां ही जुग जतरा ही जन्म लेवां जी मैं गुरु महाराज आपकी आज्ञा को पालन इज करां, मैं तो और दूजा को नहीं करां। गुरु महाराज विचार कीधो रे, ए तो आंबा का मोड़ खरवा का नहीं। ए तो मारा बेटा मूं केऊं जी हवायो वाली लुळ रिया। ए नरक में नहीं जावे, आपणे कटारी घाल ए मार भी नहीं सके। ए आपणा ही सही लागे। कृष्ण भगवान कियो जो ए पांच हाथ ही से वास्तव में बीज का। तो भी परीक्षा तो पूरी लेणी पड़ी, पेपर तो भली खास मामा को लड़को है, बुआ को लड़को, तो मार साहब ने तो पेपर तो वां छोरा के हंडे हारा को लेणो ही पड़ी। फेर के बेटा, ये धन दौलत माया मारी है? कि हाँ बाबूजी, आपकी। मेल माळिया मारा है? कि आपका। तो जाओ, सब मेलों के ताला लगाओ और चाबियां गुरु महाराज के मुंडा आगे लान रखो। युधिष्ठिर जी भीम जी ने केवे, भीम, आपां आज तक तो वेदां पुराणां में हुण्यो, ऋषि मुनियां का मुंडा हुण्यो, साधु संतां का मुखारबिंद सुण्यो के गुरु महाराज बोझ पूरो लेवे। पण आज वो तो परचो वे गयो हागे हाथ, वो आधा किलो कूंचिया को बोझ और ही पूरी लिया फरे। तू तो जा ताला लगा मेलां के, चाबियां गुरु महाराज के मुंडा आगे रख, रख, रख। ये कोई वातां, मनोरंजन की वातां नहीं। अने लारली माता बहना भी हुणो तो हुणजो, ये आमरस में आपणी रीति कई है हिंदू संस्कृति की, भारतवर्ष की रीति क्या है। ए डीजे ने मोबाइल ने मोकळाई देखो, हमें कई फायदो नहीं हुआ, लेकिन ये आपणी जिंदगी में चार चांद लगा दे। एक चांद तो दुनिया में, आपणी जिंदगी में चार चांद को उजाळो कर दे। सब मेलां के भीम जी ताला लगा ने आधा किलो चाबियों को गुच्छो गुरु महाराज का चरणां में लान रखे, अन्नदाता, ए तन और मन तो आपका वे गया। हाँ, धन तो आपको वे गयो, मन आपका चरणां में लागोड़ो है। अब ये तन के लिए कई हुक्म है प्रभु, ये शरीर के लिए भी तो कई फरमाओ, वही तो आपको है। तन मन धन तीनां की रजिस्ट्री कराई आपके माथों, तो ये शरीर के लिए कई आज्ञा है, कई काम बढ़ाओ आप जो मैं करां। गुरु महाराज के भाई शरीर के लिए कई माथा पे हाथ थोड़ी फेराणो भाई। जाओ पांडवां, थाने 12 वर्ष को वनवास है, वन में रीजो, फल फ्रूट खाजो, पाणी पीजो, पण अन्न को आखो मुंडा में मेलो मत 12 वर्ष तक। और 13वां साल में मारे कठी पतो नहीं लागणो चावे पांडव अठे है, नहीं तो 12 साल का और वनवास दे दूंगा। कतरा पांडव सती हा। भायां वनवास दीदो, जो ई सहन कीधो। और छोटी की भूल हो जाती तो 12 साल के लिए वन में परा जाता, ईको प्रायश्चित करवा। अतरा सती आपां हां। कीं थप्पड़ की दिया या वरना गलती इनकी गई पिया आपणा 5-5 हजार रुपया आपणा में आ गया, नट गया, कोई नहीं जा, कोई पाछो भी नहीं जा, नहीं मतलब हमारी गलती हुई। पाप ने धोणो तो कोई चावे ही नहीं आता। पांडव तो गुरु महाराज का चरणां में धोक लागन के अन्नदाता, वन में तो आप भेज रिया, घणो खुशी वे री, होरा रिया। नहीं तो कोई भैंसा का दूध काढ़ना है, नहीं कोई दुकान पे होना चांदी बेचना है, नहीं कठी शटर ऊंचा नीचा करना है। मांके तो होरा वे गया जंगल में, होरा तो रिया, साधु संतां की सेवा करां, जीव जंतु का दर्शन पावां, आपकी भक्ति करां। सुख वे गयो। पण एक चीज को माके दुख है जो परो मेटो गुरु महाराज। के बोलो बेटा, क्या बात है? अतरीक आशा बंधा दो आप माने कि आप दर्शन कसे दन देवो। जो माके आशा रही कि फलाने दिन गुरु महाराज दर्शन रही, माके 12 साल काले निकल जाए। आशा बना। ओ गुरासा, माने आपकी आशा। गुरु महाराज के भाई, आ तो आने धीज बंधाणी पड़ी, अतरो कर दीधो सत पेरिया, तो आने तो आपा जवाब तो खुद ही देणो पड़ी। के जाओ पांडवां, उजाळो पक्ष, वैशाख को महीनो और दसम और रविवार जिदन मिल जावे, विदन मैं थाने भेळो। वो 12 वर्ष में पहली मिलतो एक बार। आज भी 12 वर्ष में दसम दितवार, वैशाख को महीनो और उजाळो पक्ष 10-12 साल हो जावे। पांडवां कियो, वाह अन्नदाता, जय हो, मारा सतगुरु की जय हो। अमर कर दीधा माने आप। आ ईस आशा है माने, और कई आशा है। पांडव तो वन में प्रस्थान करे। गुरु महाराज विचार करे रो, आधा किलो चाबियां को बोझ और गला में गाल दीधो। अबे पाप दोष सब लेवे के नी ले गुरु महाराज? फ्री कर दीधा, अबरी न्यूट्रल। कोई टेंशन नहीं, जैसो जाओ जो गेर नाखो थाके। अबे गुरु महाराज विचार करे, ये तो मोड़ खरवा का एक ही नी है, एक कटारा गाल ना पाने मारवा वाला भी नी है, आ तो परीक्षा पूरी हुई। अबे देखा नी वे जोधा कशा के वठनी चलना तो करी हावटा बड़े। घणा कांगा मालवो ही मूंगो। तो युधिष्ठिर जी महाराज और पांचों पांडव वन में जावे और गुरु दुर्वासा जी महाराज केरवा की पोल पे रवाना विया है। तो कई बातां वणे और कई देव सभा हुणे। ओ को ओ जवाब केरवा ने जान पूछे, बोलो रे भाई, और कई बातां वणे। और केरवा की पोल मारे दुर्वासा जी आया। ए आण ने वो आस का गुजारी वो जी। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे केवे दुर्वासा जी हुण लो मारा चेला। ए हुण लीजो बात तो हमारी ओ जी, ओ जी। अरे मैं तो गिया रे चेला इंदर लोक में। ए देखिया या चंबा घणा भारी ओ जी। ओ जी, ओ जी। अरे हुई राना कामे पलवान, ए हुई राना कामे केरवा, हस्ती समाया वो, हस्ती समाया। ए ऊपर लागी रे अम्बा वाली, ओ जी, ओ जी। ओ कुण रा तो मेल पलवा, कुण रा नी माल्या। ए कुण री वाजे रे, ए कुण री वाजे रे धन दौलत माया हारी वो जी। बोलो शनिचर भगवान की। अबे खेरवा की पोळ मारे दुर्वासा मुनि आया। आण आसका सारी, केवे दुर्वासा, सुणो मारा चेला ने, सुण लो बात हमारी। चेला हारे दौड़ने आया, वे राजी विया। ओहो, गुरु महाराज पाछा पधार गया, घणो बढ़िया काम कीधो, माका तो भाग खुल गया। गुरु महाराज कियो, कवास जी केस कतरा? के 92 लाऊं सा मुंडा आगे, आप ही देख लीजियो, मने कई ठा। गुरु महाराज के बाणू ठा पड़ जाए, कतराक राजी हो। हे अंदाता, घणो भाग खुल गयो, घणो बढ़िया काम कीधो। मैं तो कह रिया आप अठी वराजो, आप तो मान्या ही कोई। चेला तो सब जगह वो ही केवे, पण वाने थोड़ो कियो बेटा, थोड़ो वो 5-25 हजार को काम है जो थोड़ो डगा दीजे तो। अरे गुरु महाराज, कई बात करो, मूं तो घणो बकूं मानूं। धंधा ही ऊंधे मुंडे पड़ियोड़ा ने, एक भैंस ले लीधी ने बाबजी, हूं वई गयो ने एक ट्यूबवेल लगा दीधी ने बाणू कड़की चाल री थोड़ी। जदी तू चेलो वे ने कई धूळो खातो। वचन पाछो फेरियो तो जदी किसो चेलो? गुरु महाराज कह रे, भाई चेला, लप लप मती करो ज्यादा, मूं कहूं जो हुणो। दुर्योधन डोडो नाळ्यो आंख्यां में हळगा गया, मारो बेटो आपा तो how कह रिया ने गुरु महाराज नु कीकर बोलिया, लप लप मत करो। हाँ बाबूजी, कई बात हुई, कोई थोड़ो गार्ड राख्यो के देखो, मैं कहूं जो हुणो, तीन बातां कहूं जो थाके हाँ ना को जवाब एक तो ही लास्ट में दीजो, पहली मारी बात हुणो। के बोलो बाबा। के पहली बात, मैं तो गया इंद्रलोक में ने देख्या अचंबा बड़ा भारी। थाके जचे तो चोखो, थाके नीतर मारी बात मने पाछी दे दी। सुई का नाका में पांडवा कौरवा हस्ती समाई, ऊपरे अंबावाड़ी। एक बात वेगी, दूसरी, कीका तो है मेल अन कीका है माळिया, अन कीकी कहीजे आ धन दौलत माया हारी, ईको मालिक कुण है? कीका है? तीसरी बात, कीका तो हो थे पूत, बेटा बेटी कीका हो, और कीका कहीजो थे न्याती, अन कीका काजो रे केरवा थे आज्ञाकारी। अबे थाको जवाब है जो एक टीपी में दे दो, मारे मुंह गले लागू, थे थाके गले लागू। दुर्योधन विचार कीधो, ओ हो हो हो, महाराज ने कतरा राजी राख्या, खूब how कीधो, ए उपदेश कर दीधा, आपां ने खूब भेंट पूजा देन राजी करन मेल्या। पण महाराज तो हमज लीधो के मेल माळिया सब पे कब्जो करना चाहे। गजब की बात है, महाराज कटी रूंखड़ी पे पग लाग गयो है, या पछे कटी कोई हिका दीधा है, पाछा हीक ना या पाछा जा। ओ महाराज, अशा पसंद नहीं जानिया। दुर्योधन बोलियो के बाबजी कह दूं? के कह दो। के झूठा मारा गुरुजी थे जुगां जुग झूठा, अने झूठी झूठी बातां कठूं ही विचारी। हुई का नाका में बाबजी थूक लगा लगा ने डोरो घाले, और डोरो ही नी मावे ने हस्तियां की कई विचारी। शर्म नहीं आवे तने ऐसी मजाकां मां कटे करता? इंद्रलोक में गयो हूं, फलाणो ढिंगो पहुंचो। सुई का नाका में बाबजी डोरो ही नी मावे ने हस्तियां की कई विचारी। दूसरी बात, ए मेल माळिया ने आप नहीं जानता हो तो मैं कह दूं, मैंने लखण में इसे ही बोली, आप देखो, ऊंची दुकान फीका पकवान। कोई भी आदमी जितना अच्छा बोल सकता है वो बोलेगा। एक महीने हो दो वही जो बोल। अन कोई के ने कागला ने आपां मोकळो केवां तो बोली बापड़ो कठूं बोली के महीने समान ही वही से कांव कांव। तो जो आदमी महीने दिल में वही जो इस बारे काढ़। परीक्षा बोले जबान में, जसी जबान वही, वसी वीको दिल वही। तो दुर्योधन तो कागलो ही छो। तो दुर्योधन कहवे, अरे माका तो मेल गुरुजी ने माका ही है माळिया, थे नहीं जाणो तो मूं बता। ए माका, माका। हाँ भाई, वही कर रहे हैं आज की तारीख में। अन माकी कहीजे धन दौलत माया हारी, ओ ट्यूबवेल, ओ प्लॉट पड़्यो जो, ओ 100 बीघा जमीन, आ बिल्डिंग, ए दुकाना, आ गाड़ी, बंगला सब माका। थांके नगू माथा हाथ दुआ दीधा, थे कई करो, आंखा पे कब्जो करो। हपना देखो मती। और राजा धृतराष्ट्र का तो हाँ बेटा, अन गंधारी माता का हाँ जाया, अन केणो काजणो माका घर में माको ही चाले महाराज। मन का वाजा गुरु महाराज आज्ञाकारी, माको मन के जो करां, मैं कीको ही केणा में नी रेवां। थांका हरीका नौ गुरु महाराज और आ जाते, मैं कीको ही केणो नी करां। बोलो, अबे कई करणो? गुरु महाराज कियो भाई बात तो हाची है। कृष्ण भगवान केवे जो झूठी नी के, भगवान है, हूँ गुरु हूँ तो वे भगवान है। जदी वरदीचंद जी हाचा के लिए तो मन में दुआ निकल ही जावे, आशीर्वाद मिल ही जावे। तो गुरु महाराज का मुखारबिंद में अतरीक बात निकल गई, धन रे पांडवां थाका मात पिता थाने दूध पीन जीम्या। केणी आवे कि नी केणी? एक गालियां काढ रियो ने एक धोक दे रियो चरणां में। तो दोयां में तुलना वे कि नी वे? यदि एक ने पास करणो पड़ी ने एक ने जो कॉपी में कई लिख्यो ही कोनी तो बिने फेल करणो पड़ी। परीक्षा है तो। अबे फेल व्या वालो छोरो के, ओहो, आंका खास खास आज्ञा ने पास कर दीधा, सही कहतो, मास्टर के लिए तो सब बरोबर। तो गुरु महाराज के, धन धन पांडवां थाका मात पिता ने। अबे बळती में पूळो ओरी नाख दीधो। वां दुश्मणां की बड़ाई माका मुंडा आगे कर रिया हो। कीधो जो तो how कीधो। अबे गुरु महाराज थाने बळ बळतो छकाणो ही पड़ी दियो, थे नी मानो। फेर बातां बढ़ाता जा रिया। यही फर्क है अच्छे में और बुरे में। नुगरो कुण वे? एक कौरव नुगरा है। उपदेश आने दीधा गुरु महाराज, एक ही दीधो, बरसात बरस री, एक ही बूंद टपके। लेकिन जस्यो बर्तन में पड़े जस्यो व्यवहार। समुद्र में हीपड़ी बाको फाड़े, आसोज महीनो, स्वाति नक्षत्र, उजाळो पक्ष। जीटे में हीपड़ी समुद्र में बाको फाड़े, वीका मुंडा में पड़ जावे, वीको 2 लाख 5 लाख को मोती बण जावे। और काळो नाग भी स्वाति नक्षत्र में बाको फाड़ बम्बी बारे मुंडो काढ़ बैठो रहे, वा बूंद वी में पड़ जावे, काळा हाथ को जेर को मोरो बण जावे। और तीसरी बूंद केला की भूंगळी वे, केलो वे नी आपणे केलो, केला का पत्ता की भूंगळी के मायने पड़ जावे, वा कपूर बण जावे और विष्णु भगवान के चढ़े। बे बरसात तो वही सी, स्वाति नक्षत्र की बूंद तो एक ही सी, लेकिन वर्तन जस्यो हो जसी व्यवहार हो जावे। तो ए ठामड़े ही सही जाने उपदेश तो दीधो, पण जेर बण गयो, काळा नाग। तो अबे दुर्योधन ने रीस आई, कियो गुरु महाराज, भोजन कराता, भोजन 56 भोग बणातो थाके लिए, लेकिन हुणो मारी बात। अबे कर मन में रीस उठ्यो दुर्योधन, अन महलां में लागी घणी खारी, लाय लगी। मैंने कीका पूत तो बोले, मैं कीका बेटा बेटी, आने खबर कोनी गुरु महाराज ने। वाह महाराज, थोड़ा साधु संतों में लिहाज काट रहे, तेरे डाडिया ने जट्टा ने बाणु बटे फंडे। छोरा ने खाली केवा का लारे अठ्योत्तर बैठा। अमुज्यो कंवळ वांको घणो दुख पायो ने हंसवा लागी कैरवां की सभा हारी। सब हंस्या के वारे आज तो महाराज तो वेंडा रह गया। देखो कठी रूंकड़ी पे पग लाग गयो, वेंडी वेंडी बातां कर रिया। अरे झूठा माका गुरुजी थे जुगां जुग झूठा न झूठी बात विचारी। हुई का नाका में बाबूजी डोरो ही नी मावे ने हस्तियां की कई विचारी। और हुणो, माका मेल गुरुजी माका ही माळ्या ने माकी कई जे धन दौलत माया हारी। अंध का पूत गंधारी का जाया, अन मनमुखी वाजा गुरु महाराज आज्ञाकारी। अबे मारो बड़ो हेलो पड़्यो, हारा ने ये फलाणा किरण ने विकर्ण ने फलाणा ढेकाण को सब आओ रे, आओ, अठे आओ, छोरा। ये तो 113, 108 भाई भेळा, धड़ा धड़ा सभा जुड़ गई। अबे आ कई कला रचाई है पांडवां के खिलाफ, पांडवां की जय जयकार कीधी भगवान गुरु महाराज दुर्वासा जी। तो कई कला रचाई और कई गुरु महाराज ने पुड़क्यां बणा बणा दे के जाओ वटे भोजन वटे कर दियो पांडवां के द्वारे, तो अठे कोई। अरे जुड़गी वो कैरवां की कबद कचेड़ी। ए वातां करे वो दुर्वासो एड़ी बेड़ी। दुर्योधन दुर्वासा दुआ। ए जालम उपाया देखो मन माय जुआ। अरे आंबुला का बीज ने तो बाल पर जालियो। ए रेण ने दिवस वन अधिक उकालियो। अरे बाल ने पर जाल ने कर दीदो कालो। अरे ले जाओ गुरु जी तक रुष्या के रालो जी। ओ जी। ए सवाई पेर माए आपने पकावो, सवाई पेर माए ए आपने पकावो, ए सवाई पेर माए ए हाल ने पकावो जी, ओ जी, ओ जी। ए सवाई पेर माए बेन ने दुआवो, बेन दुआवो। ए अतरी वेवे तो वटे भोजन पावो। ओ जी, ओ जी। ए सिंवरुओ देव ने तो शनीचर राजा। अरे राजी वेवे रावण गरबा खेला मांगा, ओ जी। ए भजलो नी नाथ पंडवा, माया निवारो, माया निवारो। ए प्राण ने तज दो रे पांडवा, सत मतियारो। ओ जी। आप उलझाया सा, मैं कई करां। वाह, का बेटा आयो कोनी गुरु पूनम पे, के आप उलझा दीदा सा धंधा में, मैं कई करां। वो मन के लड्डू भले खाओ, उनका भला कभी नहीं हो सकता। हाचा मारा गुरां साथे जुगई जुग हाचा न हाची बात विचारी। ओ बापजी सुई का नाका में हस्ती कई समावे, पृथ्वी समाई न आप हस्तियां की छोटी कई विचारी। ओ बापजी, आप कई तो है मेल, आप कई है ए माळिया, और आपकी कई जे आ धन दौलत माया हारी। मांके भांडा के भैंसियां कदी वेती, कदी खाटी चा पीता मां। ये तो आपकी माया है के मारी है? अबे क्यों कीका पूत हो न कीका न्याती न कीका वाजो थे आज्ञाकारी। तो युधिष्ठिर जी धर्मात्मा हा, वेदां पुराणां को ज्ञान वांके घट घट में वस्यो थको हो और धर्म का अवतार हा। युधिष्ठिर जी फरमावे के बापजी, सत को तो हूं पूत, सत का पूत हां मैं और धर्म का हां न्याती। और आपके सिवाय कीका वाजां गुरु महाराज आज्ञाकारी, आज्ञा तो आपकी चाले बापजी, जुगई जुग जतरा ही जन्म लेवां जी मैं गुरु महाराज आपकी आज्ञा को पालन इज करां, मैं तो और दूजा को नहीं करां। गुरु महाराज विचार कीधो रे, ए तो आंबा का मोड़ खरवा का नहीं। ए तो मारा बेटा मुंह केवूं जी, हवायो वाली लुळ रिया। ए नरक में नहीं जाना, आपणे कटारी घाल ए मार भी नहीं सके। ए आपणा ही से यूं लागे। कृष्ण भगवान कियो जो ए पांच हाथ ही से वास्तव में बीज का। तो भी परीक्षा तो पूरी लेणी पड़ी, पेपर तो भली खास मामा को लड़को है, बुआ को लड़को, तो मार साहब ने तो पेपर तो वां छोरां के हंडे हारा को लेणो ही पड़ी। फेर के बेटा, ये धन दौलत माया मारी है? कि हाँ बाबूजी, आपकी। मेल माळिया मारा है? कि आपका। तो जाओ, सब मेलों के ताला लगाओ और चाबियां गुरु महाराज के मुंडा आगे लान रखो। युधिष्ठिर जी भीम जी ने केवे, भीम, आपां आज दिन तक तो वेदां पुराणां में हुण्यो और ऋषि मुनियां का मुंडा हुण्यो, साधु संतां का मुखारबिंद ऊं सुण्यो कि गुरु महाराज बोझ पूरो लेवे। पण आज वो तो परच्यो वे गयो हागे हाथ, वो आधा किलो कूंचा को बोझ और ही कोनी लिया फरे। तू तो जा ताला लगा मेलां के, चाबियां गुरु महाराज के मुंडा आगे रख। ये कोई बातां मनोरंजन की बातां नी। अने लारली मांदा बेनां भी हुणो तो हुणजो ही आमरस में आपणी रीति कई है हिंदू संस्कृति की, भारतवर्ष की रीति क्या है। ए डीजे ने मोबाइल ने मोकळा ही देखो, हमें कई फायदो नी होवे, लेकिन ये आपणी जिंदगी में चार चांद लगा दे। एक चांद तो दुनिया में, आपणी जिंदगी में चार चांद को उजाळो कर दे। सब मेलां के भीम जी ताला लगा ने आधा किलो चाबियां को गुच्छो गुरु महाराज का चरणां में लान रखे, अन्नदाता, ए तन और मन तो आपका वे गया। हाँ, धन तो आपको वे गयो, मन आपका चरणां में लागोड़ो है। अब ई तन के लिए कई हुक्म है प्रभु, ई शरीर के लिए भी तो कई फरमाओ, वही तो आपको है। तन मन धन तीनां की रजिस्ट्री कराई आपके माथों, तो ई शरीर के लिए कई आज्ञा है, कई काम बढ़ाओ आप जो मैं करां। गुरु महाराज के भाई शरीर के लिए कई माथा पे हाथ थोड़ी फेराणो भाई। जाओ पांडवां, थाने 12 वर्ष को वनवास है, वन में रीजो, फल फ्रूट खाजो, पाणी पीजो, पण अन्न को आखो मुंडा में मेलो मत 12 वर्ष तक। और 13वां साल में मारे कठी पतो नी लागणो चावे पांडव अठे है, नहीं तो 12 साल का और वनवास दे दूंगा। कतरा पांडव सती हा। भायां वनवास दीदो, जो ई सहन कीधो। और छोटी की भूल वे जाती तो 12 साल के लिए वन में परा जाता, ईको प्रायश्चित करवा। अतरा सती आपां हां। की की थप्पड़ की दिया या वरना गलती की गई पिया आपणा 5000 रुपया आपणा में आ गया, नट गया, कोई नी जा, कोई पाछो भी नी जान नी, मतलब हमारी गलती है। पाप ने धोणो तो कोई चावे ही नी आता। पांडव तो गुरु महाराज का चरणां में धोब लागन के अन्नदाता, वन में तो आप भेज रिया, घणो खुशी वे री, होरा रे यार। नी तो कोई भैंसा का दूध काढ़णा है, नी कोई दुकान पे होना चांदी बेचणा है, नी कठी शटर ऊंचा नीचा करणा है। मांके तो होरा वे गया जंगल में, होरा तो रे, साधु संतां की सेवा कर रहा है, जीव जंतु का दर्शन पावां, आपकी भक्ति कर रहा है, सुख वे गयो। पण एक चीज को मांके दुख है जो परो मेटो गुरु महाराज। के बोलो बेटा, क्या बात है? अतरीक आशा बंधा दो आप माने कि आप दर्शन किसे दन देवो। जो मांके आशा रही कि फलाणे दिन गुरु महाराज दर्शन रही, मांके 12 साल काले निकल जाएगा। आशा बंधा। ओ गुरासा माने आपकी आशा। गुरु महाराज के भाई, आ तो आने धीज बंधाणी पड़ी, अतरो कर दीदो सत फेरिया, तो आने तो आपां जवाब तो खुद ही देणो पड़ी। के जाओ पांडवां, उजाळो पक्ष, वैशाख को महीनो और दसम और रविवार जिदन मिल जावे, विदन मैं थाने भेळो। वो 12 वर्ष में पहली मिलतो एक बार। आज भी 12 वर्ष में दसम दीतवार, वैशाख को महीनो और उजाळो पक्ष 10-12 साल हो जावे। पांडवां कियो, वाह अन्नदाता, जय हो, म्हारा सतगुरु की जय हो, अमर कर दीदा माने आप। आ ईस आशा है मांके, और कई आशा है। पांडव तो वन में प्रस्थान करे। गुरु महाराज विचार करे रो, आधा किलो चाबियां को बोझ और गळा में गाल दीदो। अबे पाप दोष सब लेवे के नी ले गुरु महाराज? फ्री कर दीदा, अबरी न्यूटन, कोई टेंशन नहीं, जैसो जाओ जो गेर ना पोता के। अबे गुरु महाराज विचार करे, ये तो मोड़ खरवा का एक ही नी है, एक कटारा गाल ना पाने मारवा वाला भी नी है, आ तो परीक्षा पूरी हुई। अबे देखां नी वे जोधा किसा के वठली चला तो करी हावटा बड़े। घणा कांगा माळवो ही मूंगो। तो युधिष्ठिर जी महाराज और पांचों पांडव वन में जावे और गुरु दुर्वासा जी महाराज केरवा की पोल पे रवाना विया है। तो कई बातां बणे और कई देव सभा हुणे, ओ को ओ जवाब केरवा ने जान पूछे, बोलो रे भाई, और कई बातां बने देखो। अर केरवा की पोल मारे दुर्वासा जी आया। ए आण ने वो आस गुजारी वो जी। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे केवे दुर्वासा जी, हुण लो मारा चेला। ए हुण लीजो बात तो हमारी ओ जी, ओ जी। अरे मैं तो गिया रे चेला इंदर लोक में। ए देखिया या चंबा घणा भारी ओ जी। ओ जी, ओ जी। अरे हुई रा नाता में पड़वा, ए हुई रा नाता में केरवा, हस्ती समाया वो, हस्ती समाया। ए ऊपरे लागी रे अम्बा वाणी, ओ जी, ओ जी। ओ कुण रा तो मेल पड़वा, कुण रा नी माळिया। ए कुण री वाजे रे, ए कुण री वाजे रे धन दौलत माया हारी ओ जी। ए कुण रा तो मेल पड़वा, कुण रा यो माळिया, कुण रा ये माळिया। ए कुण री कई जे धन दौलत माया हारी। ओ जी, ओ जी। बोल शनिचर भगवान की। अबे केरवा की पोल मारे दुर्वासा मुनि आया। आण आसका सारी, केवे दुर्वासा, सुणो मारा चेला ने, सुण लो बात हमारी। चेला हारे दौड़ने आया, वे राजी विया। ओहो, गुरु महाराज पाछा पधार गया, घणो बढ़िया काम कीधो, मांका तो भाग खुल गया। गुरु महाराज कियो, कवास जी केस कतरा? के बाणू लाऊं सा मुंडा आगे, आप ही देख लीजियो, मने कई। गुरु महाराज के बाणू ठा पड़ जाए, कतराक राजी हो। हे अन्नदाता, घणो भाग खुल गयो, घणो बढ़िया काम कीधो। मैं तो कह रिया आप अठी वराजो, आप तो मान्या ही कोई नी। चेला तो सब जगह ऊं ही केवे, पण मैंने थोड़ो कियो बेटा, थोड़ो वो 5-25 हजार को काम है जो थोड़ो डगा दीजे तो। अरे गुरु महाराज, कई बात करो, मूं तो घणो बकूं बाणू। धंधा ही ऊंधे मुंडे पड़ियोड़ा ने एक भैंस ले ली तीन बावजी, ऊं वे गयो, एक ट्यूबवेल लगा दी, बाणू कड़की चाल रही थोड़ी। जदी तू चेलो वे ने कई धूळो खातो। वचन पाछो फेरियो तो जदी किसो चेलो? गुरु महाराज कह रे, भाई चेला, लप लप मती करो ज्यादा, मूं केवूं जो हुणो। दुर्योधन डोडो नाळ्यो, आंख्यां में हळगा लिया, मारो बेटो आपां तो how कह रिया, गुरु महाराज कीकर बोलिया, लप लप मत करो। हाँ बाबूजी, कई बात हुई? तो थोड़ो गाढ राख्यो के देखो, मैं केवूं जो हुणो, तीन बातां केवूं जो थांके हाँ ना को जवाब एक तो ही लास्ट में दीजो, पहली मारी बात हुणो। के बोलो बाबा। के पहली बात, मैं तो गया इंद्रलोक में ने देख्या अचंभा बड़ा भारी। थांके जचे तो चोखो, थांके नीतर मारी बात मने पाछी दे दी। सुई का नाका में पांडवां कौरवां हस्ती समाई, ऊपरे अंबावाड़ी। एक बात वेगी। दूसरी, कीका तो है मेल अन कीका है माळिया। अन कीकी कहीजे आ धन दौलत माया हारी। ईको मालिक कुण है? कीका है? तीसरी बात, कीका तो हो थे पूत, बेटा बेटी कीका हो, और कीका कहीजो थे न्याती, अन कीका वाजो रे केरवा थे आज्ञाकारी। अबे थांको जवाब दीजो, एक टीपी में दे दो, मारे मूं ई गेले लागूं, थे थांके गेले लागो। दुर्योधन विचार कीधो, ओ हो हो हो, महाराज ने कतरा राजी राख्या, खूब how कीधो, ए उपदेश कर दीधा, आपां ने खूब भेंट पूजा देन राजी करने में लिया। पण महाराज तो हमज दीधो के मेल माळिया सब पे कब्जो करना चाहे। गजब की बात है महाराज, कदी रूंखड़ी पे पग लाग गयो है, या पछे कदी कोई हिका दीधा है, पाछा हीक ना या पाछा जान। ओ महाराज, अशब सन नहीं जानिया। दुर्योधन बोलियो के बाबजी कह दूं? के कह दो। के झूठा मारा गुरुजी थे जुगां ई जुग झूठा, अने झूठी झूठी बातां कठूं ई विचारी। हुई का नाका में बाबजी थूक लगा लगा ने डोरो घाले, वो डोरो ही नी आवे ने हस्तियां की कई विचारी। शर्म नी आवे थाने ऐसी मजाकां मां कठे करता? इंद्रलोक में गयो हूँ, फलाणो ढीको पहुंचो। सुई का नाका में बाबजी डोरो ही नी आवे ने हस्तियां की कई विचारी। दूसरी बात, ए मेल माळिया ने आप नी जाणता हो तो मैं कह दूं, मैंने लखण में इसे ही बोली, आप देखो, ऊंची दुकान फीका पकवान। कोई भी आदमी जितना अच्छा बोल सकता है वो बोलेगा। ये मैंने होदो वही जो बोल। अन कोई के ने कागला ने आपां मोकळो केवां तो बोली बापड़ो कठूं बोली के मैंने समानी वही से काऊं काऊं। तो जो आदमी मैंने दिल में वही जो इस बारे कहा गया। परीक्षा बोले जबान में, जसी जबान वही, वसी वीको दिल वही। तो दुर्योधन तो कागलो ही हो। तो दुर्योधन कहवे, अरे माका तो मेल गुरुजी ने माका ही है माळिया, थे नी जाणो तो मूं बताऊं। ए माका, माका। आपां ही वही कर रिया आज की तारीख में। अन माकी कहीजे धन दौलत माया हारी, ओ ट्यूबवेल, ओ प्लॉट पड़्यो जो, ओ हो बीघा जमीन, आ बिल्डिंग, ए दुकानां, आ गाड़ी, बंगला सब माका। थांके नगु माता हाथ वाली दे, थे कई करो, आंका पे कब्जो करो। अपना देखो मती। और राजा धृतराष्ट्र का तो हां बेटा, अन गंधारी माता का हां जाया, अन कहणो काज में माका घर में माको ही चाले। मन का वाजा गुरु महाराज आज्ञाकारी, माको मन के जो करां, मैं कीको ई कहणो में नी रेवां। थांका हरीका नौ गुरु महाराज और आ जाते, मैं कीको ई कहणो नी करां। बोलो, अबे कई करणो? गुरु महाराज कियो भाई बात तो हाची है। कृष्ण भगवान केवे जो झूठी नी के, भगवान है, हूँ गुरु हूँ तो वे भगवान है। जदी वरदीचंद जी हाचा के लिए तो मन में दुआ निकल ही जावे, आशीर्वाद मिल ही जावे। तो गुरु महाराज का मुखारबिंद में अतरीक बात निकल गई, धन रे पांडवां थाका मात पिता थाने दूध पीन जिम्या। कहनी आवे कि नी कहनी? एक गालियां काढ रियो ने एक धोक दे रियो चरणां में। तो दोयां में तुलना वे कि नी वे? जदी एक ने पास करनो पड़ी ने, एक ने जो कॉपी में कांई लिख्यो ही कोनी तो विने फेल करनो पड़ी। परीक्षा है तो। अबे फेल व्या वालो छोरो के, ओहो, आंगा खास खास आज्ञा ने पास कर दीधा, सोई के तो मास्टर के लिए तो सब बरोबर। तो गुरु महाराज के, धन धन पांडवां थाका मात पिता ने। अबे बळती में पूळो और ही नाख दीधो। वां दुश्मणां की बड़ाई म्हांका मूंडा आगे कर रिया हो। कीधो ज्यूं तो how कीधो। अबे गुरु महाराज थाने बळ बळतो चखाणो ही पड़ी दियो, थे नी मानो। फेर बातां बढ़ाता जा रिया। यही फर्क है अच्छे में और बुरे में। नुगरो कुण वे? एक कौरव नुगरा है। उपदेश आने दीधा गुरु महाराज, एक ही दीधो, बरसात बरस री, एक ही बूंद टपके। लेकिन जस्यो बर्तन में पड़े जस्यो मल्हार। समुद्र में हीपड़ी बाको फाड़े, आसोज मीनो स्वाति नक्षत्र उजाळो पक्ष। जी टेम में हीपड़ी समुद्र में बाको फाड़े, वीका मूंडा में पड़ जावे, वीको 2 लाख 5 लाख को मोती बण जावे। और काळो नाग भी स्वाति नक्षत्र में बाको फाड़ बम्बी बारे मूंडो काढ़ बैठो रहे, वा बूंद वी में पड़ जावे, काळा हाथ को जेर को मोरो बण जावे। और तीसरी बूंद केळा की भूंगळी वे, केळो वे नी आपणे केळो, केळा का पत्ता की भूंगळी के मांयने पड़ जावे, वा कपूर बण जावे और विष्णु भगवान के चढ़े। बे बरसात तो वा ही सी, स्वाति नक्षत्र की बूंद तो एक ही सी, लेकिन वर्तन जस्यो हो जसी व्यवहार हो जावे। तो ए ठामड़े ही सही जाने उपदेश तो दीधो, पण जेर बण गयो, काळा नाग। तो अबे दुर्योधन ने रीस आई, क्यो गुरु महाराज, भोजन कराता, भोजन 56 भोग बणातो थांके लिए, लेकिन हुणो म्हारी बात। अबे कर मन में रीस उठ्यो दुर्योधन, अन माइला में लागी घणी खारी, लाय लगी मांयने। कीका पूत? तो बोले, म्हे कीका बेटा बेटी आने खबर कोनी गुरु महाराज ने। वाह महाराज, थोड़ा साधु संतों में लियाज काट रहे हैं, तेरे डाडिया जट्टा बाणु बटे पड़े। छोरा ने खाली केवा का लारे अठ्योत्तर बैठा। अमुज्यो कंवळ वांको घणो दुख पायो ने हंसवा लागी कैरवां की सभा हारी। सब हंस्या के वाह रे आज तो महाराज तो वेंडा वे गया देखो। कठी रूंखड़ी पे पग लाग गयो, वेंडी वेंडी बातां कर रिया। अरे झूठा म्हांका गुरुजी थे जुगां जुग झूठा न झूठी बात विचारी। हुई का नाका में बाबूजी डोरो ही नी मावे ने हस्तियां की कई विचारी। और हुणो, म्हांका मेल गुरुजी म्हांका ही माळ्या ने म्हांकी कहीजे धन दौलत माया हारी। अंध का पूत गंधारी का जाया, अन मनमुखी वाजा गुरु महाराज आज्ञाकारी। अबे मारो बड़ो हेलो पड़्यो, हारा नी, ए फलाणा किरण ने विकर्ण ने फलाणा ढीकाणा, सब आओ रे, आओ, आओ, छोरा। ये तो 113, 108 भाई भेळा, धड़ा धड़ा सभा जुड़ गई। अबे आ कई कला रचाई है पांडवां के खिलाफ, पांडवां की जय जयकार कीधी भगवान गुरु महाराज दुर्वासा जी। तो कई कला रचाई और कई गुरु महाराज ने पुड़कियां बणा बणा दे के जाओ वटे भोजन वटे करजो पांडवां के द्वारे, दूजो अठे कोई। अरे जुड़गी वो कैरवां की कबद कचेड़ी। ए वातां करे वो दुर्वासो एड़ी बेड़ी। ए दुर्योधन दुर्वासो दुआ। ए जालम उपाया देखो मन माए जुआ। अरे आमूला का बीज ने तो बाल पर जालियो। ए रेण में दिवस वने अधिक उकालियो। अरे बाल ने पर जाल ने कर दीधो कालो। अरे ले जाओ गुरुजी तका रुषा के राणो जी। ओ जी। ए सवाई पेर माए आपने पकावो, सवाई पेर माए ए आपने पकावो, ए सवाई पेर माए ए हाल ने पकावो जी, ओ जी, ओ जी। ए सवाई पेर माए बेन ने दुआवो, बेन दुआवो। ए अतरी वेवे तो वटे भोजन पावो। ओ जी, ओ जी। ए सिंवरूं देव ने तो शनिचर राजा। अरे राजी वेवे रावण गरबा भेला बाजा, ओ जी। ए भजलो नी नाथ पंडवा, माया निवारो, माया निवारो। ए प्राण ने तज दो रे पांडवा, सत मतियारो। ओ जी। बोलो, बोलो कृष्णचंद्र भगवान की, वासुदेव भगवान की। ओ मंगली अड्डो करो लाओ महाराज। ओ रमेश जी, अड्डो करो लाओ, मंगली ने लंबो कर दो। तो अबे जुड़गी है केरवा की कबद कचेड़ी। अन वातां करे गुरु महाराज एड़ी न बेड़ी। दुर्योधन दुर्वासा दुआ, अन जालिम उपाया देखो मन के मायने जुआ। जुओ वणायो है देखो। गुरु महाराज जुआ रम रियो। कई जुओ वणायो? आंबा का बीज ने बाल परजाळ्यो। आंबा को बीज लाया, गुठलियो, विने बाल की कालो कर बचे और 1.25 मण तेल का कड़ाव में ओरी नाख्यो, ओरी बाल। आंबा का बीज ने बाल परजाळ्यो, रेण दिवस विने अधिक उकाळ्यो, अन बाल परजाळ विने कर दीदो कालो। अन पुड़की वांट न पुड़की वणान गुरु महाराज का हाथ में डाबजो गुरु महाराज, एक तो आ, ओ जवाब आपके। दूसरो, एक छोटी गौ माता की केरड़ी मरी थकी वीको टोगड़ी को खालड़ो जिने बाल बूल राख कर लिखी एक पुड़की वणा गुरु महाराज का हाथ में। दूसरो जवाब। और हाल का बीज हा चावल का, वाने बाल राख वणान, वाने पुड़की वणान गुरु महाराज का हाथ में दीदी। डाबो तीसरो जवाब। अबे करणो कई है गुरु महाराज, आपके भोजन कराता कराता मैं, पण वे पहली धन धन पांडवा थाका माता पिता ने, वे ऋषि मुनि तो वे है, वे करायो भोजन तो। हवा पेर में तो ई आंबा ने उगाणो, डाला फांगरणा, ईके केरी लागणी, केरी पाक नीचे उतरणी, वीको आमरस बननो। हवा पेर में आ गाय है जो जीवती वेन, केरड़ी वण, लांटड़ी वण, गौ माता वण, वियाणी ईको दूध निकालनो। और आ हाल है जो बळी थकी बीज है, बळ्या थका। यांकी पुड़की दे रहे हैं जो ए हाल ऊगन निपजन वे हाल थाली में आ जानी चावे हुपड़ा। और पछे वो ई दूध में ए चावल पड़ना ने खीर बननी चावे, हंडे आमरस बननो चावे। अतरो जो वेवे तो वां दुष्टियां के घरे भोजन पाजो, अने नी वेवे तो वाने सराप देन पार मां के वेगा, वाने भस्म करन पाजो। का जाणता कि दुर्वासा जी को गुस्सो घणो खराब है। क्रोधिया, स्वभाव क्रोधी हो। ऋषि मुनि सब डरता, धूजता दुर्वासा जी का क्रोध के। भगवान कृष्ण भी धूजता। साधु है। अतरी वेवे तो वटे भोजन पाज्यो, नितर वां दुश्मणां ने श्राप देन माके वेगा आज्यो। कड़ा मीठा को दाता काम नी है काई। अने भोजन तो लिख्यो है आ पुड़क्यां के माई। पुड़क्यां में जो नीपजे तो भोजन पाज्यो, नितर वाने श्राप देन माके वेगा आज्यो, मैं भोजन करावां। महाराज कियो रे, ऐसी हड़क्यो कुत्तो थोड़ी खाधो मने जो मूं पाछो वटे आऊं, काई भूल थोड़ी गयो लारे। अन वाने सत्यां ने सतावा नी काई काम जाऊं। जदे माता गंधारी निकल बारे आ गया के कई व्यो गुरु महाराज, हुक्म फरमाओ। गंधारी सती। गुरु महाराज के माता, थे और कुंता एक मूंग की दो फाड़ हो। कुळ थारो कांवळिये, गंधारी कुंता, अन मने यूं लाग रह्यो आज विरोधी पड़ जाए थारा दोनों का पूतां। थे हगी माँ जाई बहना हो। और कुंता और गंधारी कीकर बहना ही? आपणे हर नगरी में केवे डाकण हियां री हर गांव में लादे। केवे खाली नी रहे। तो डाकण को एक अढ़ाई अक्षर को मंत्र ही है, जो आगो आगे हुणा देवे वातां वातां में, वा खुद आगली समझ नी सके जी पहली वा वण जावे। लेकिन ई मंत्र ने अगर कोई गाढ़ राख ने पक्का लेवे, किनी लागा लोगी नी करे, लागा लोगी नी करे किनी, और वी मंत्र ने रटवो करे, रटवो करे। 12 वर्ष अगर किनी वा डाको नी नाखे की कई ऊपर, तो वो मंत्र पाक जावे। पाक जावे तो वा हियारी वण जावे। हियारी वण जावे, हियारी काई कर सके? आपके घरे वलोवणो एरियो पण अटू बैठी बैठी घी ने घरे मंगा ले। लेकिन वा हियारी अगर 12 साल तक वी मंत्र को उपयोग करे, दुरुपयोग नी करे, गलत उपयोग नी करे, घी ने की कोई नी चोरे या की दूसरा की माया नी खींचे, तो वा सिकोतरी को रूप धारण वे जावे, प्रमोशन वे। सिकोतरी का रूप धारण करन 12 वर्ष अगर वा किनी भेद नी बतावे, 6 महीना आगली पाछली हुजे जो किनी नी बतावे, तो विने उड़वा की शक्ति आ जावे, जो वा अटू कश्मीर, कन्याकुमारी, अमेरिका, कटे भी उड़न जा सके। वा सफेद कांवली देखी ऊपरे, धोली धोली कांवलियां, वो रूप विको वे जावे। और वा आकाश में पूरी सब जगह देख सके। देखो भक्ति है वा भी, लेकिन विको गलत उपयोग करे, ये लिए वा डाकण वाज जाए। के डाकण खावे तो ही कालो मुंडो, नी खावे तो ही कालो मुंडो। नी, गाढ़ राख लीधो तो आसमान में उड़ती है, फोरी मोटी लुगाई ने तंग करवा, उनके कड़ोलिया कराना पड़े, डंकिया रानी के जानो पड़े। ओ नी करती तो थारो वो रूप बनतो जो भगवान शंकर के द्वारे जान थारो मोक्ष बनतो। तो असी एक माता बेन ही जो सिकोतरी बणी, सिकोतरी बणन पछे कांवली बणी, आकाश में उड़ री, उड़ती उड़ती कैलाश पर्वत के ऊपर वे निकले। तो भोलेनाथ का धूणा के ऊपर वो भगवो झंडो, चिपटा के ऊपर भगवो लागोड़ो, वो त्रिशूल ऊभी कीधोड़ी। त्रिशूल के ऊपर भगवो बंध्यो थको, तो ऊपरू कांवली विचार कीधो रे यार, मारो कोई न कोई, मारो कोई खाणो पीणो है, मारो भोजन है मारो। वा देखियो कोई कोई मांस को डलो लटक रियो है, तो ऊपरू वा एकदम हवाई जहाज नीचे उतरे कि नी, हवाई अड्डा में जूं उतरी, जूं ही उतरी जी भाला में पोणी आ गई, तो एक टुकड़ो तो ऊपर लटक गयो, एक नीचे धूणा में। जो ऊपरे रह गई वा तो कुंता बन गई और नीचली गंधारी बन गई। कुंत भाले मारी काया सुधारी, वा माता परमारस में फरमावे। तो कुंता नीचे ऊपरे रही तो कुंत भालो, वी भाला को नाम हो कुंत भालो भोलेनाथ। वी भाला में ऊपरे रह गई तो कुंती, नीचे पड़ी जो गंधारी। आ दोई बेना ने मोटियार जवान वेगी तो परणावे कटे? भोलेनाथ की दो छोरियां, भोलेनाथ के मनख केवा लाग्या दो छोरियां, जीवती कर दी थी भगवान। माता पार्वती के थे तो धूणा पे बैठा रहो, तपस्या में बैठा रहो, छोरियां की हगाई करो बेटी, के पछे माजनो बिगड़ जाए। तो एक बच्ची तो गंधार नरेश, जटे आज अफगानिस्तान में गंधार है, वटा का नरेश बेटी बना ले गया कि भगवान मारे संतान बेटी कोनी, कन्या मने। तो नैनकी माँ को तो शकुनी हो, मोटोड़ी माँ को तो शकुनी हो, और पछे नैनकी माँ ही जिके संतान नी ही, जी गंधारी ने भोलेनाथ रू मांग ले गया गंधार नरेश। जो वो शकुनी रीस्यां बळतो ज्यूं भाणेजा नुको बदलो लीधो। तो आ तो गंधारी तो गी अफगानिस्तान, गंधार नरेश के बठे, और अठीनूं वासुदेव जी का पिताजी हा, वांके बेटी नी ही, तो वे कुंता ने भगवान भोलेनाथ जी रो मांगन के एक बच्ची दो जी, ई बच्ची ने वठे पुगा दीधी। आ वासुदेव की बुआ, कृष्ण भगवान की। तो दोई है तो हागी बेना। तो दुर्वासा जी महाराज ई रीति ने जाणता कि कुळ थारो कांवळी है गंधारी कुंता, आज विरोधी पड़ जाई थांका दोयां का ई पूतां। मास्यात भाई लड़ जाए, मर जाए आमो। माने नी केरो वे तो विया वदीता। वदीता वे रिया के हुणई। पण उणें पांडवां ने वरस 12 ही काले परसों वीत्या। तैयार वे रिया है रामपुर को टिकट कटावा। पांच ही से पण तू गरब करे मती, 113 ने वीणे जैसा वे पांच। ओ लो रे केरवा थे थांको दावो, ए मने पुड़क्यां दीधी थांकी पाछी ले लो, अने मने भोळा जोगी ने मती सताओ, मने छोड़ो भाई, थांके जचे ज्यूं कर। मैं तो कीधा रे केरवा 113 चेला, जामो हमज्या तो पांच अन 78 वे गया गेला। मारे वही हमजूं पांच ही से, हूँ मारे जा रियो हूँ। वां घरां को सत तो केरवा जावेला नाई, वीं घरां को सत तो थांका हरावा नी जा, पांच है कोई। अन वांकी बातां तो रही तीन लोक के ताई, तीन लोक 14 भवन में पांडवां की तो जय जयकार ही रही। वो गुरु को वचन है। अरे सबळा भीम नुकळा अंग ओछे, अदक उर्जण जी भैंदेव मन में होचे, जालम बड़ा जेठल वांके जोड़े, माने मांकी त्राप के तपस्या नी तोड़े। अस्या मारा चेला है। अबे थांकी मांकी पे बात आ। थांकी मासी न वांकी है माता। अन थांके बो बो का अस्यो ही लेख लिख्या मने ऊं लागे विधाता। थांके अस्यो ही लिख्यो तो को जो अस्यो ही वेई थांके। यूं कहन गुरु दुर्वासा जी महाराज कौरवां ने कह रे, अबे मारा पांडवां पे लाछण मत लगाओ, वाने मत छळो, थांका लखण बोदा जो वे कई करे। कुण निमत का पांडवां परच्या पाया? छळ कर केरवा थे पांडवां ने परख्या, और अबे कुण निमत का मांग रिया हो ओरी परच्या? मांकी गी जो पांच ही पाई, थांका वाली माता गी जो 108 लाई। पण हुणो रे, एकां का तो अनेक वे जा, पण अनेक वे जा को अंत वे सीधो ही। राजा सागर के 60,000 पुत्र वेता जो एक पल में धरती गलगी वांने। गर्व करो मती मैं अतरा वे, पांच है जी घणा बीज का। अबे तो गुरु महाराज जी, अबे कह रो के गुरु महाराज मैं तने हमजा रिया, फिर हमज नी रिया। ओ बापजी, वे थांके हळका न मैं थांके भारी। कदी जरूरत पड़े तो 108 रुपया, एक एक रुपयो बूणियो चांदी को करा तो 108 रुपया का। माने छूटता तो हो रहा रहता। कोई बात नी। अबे धूणी पाणी तो वटी जा नाको। अन वे सत जो हार जाओ तो वहां वे ने खूब सराप मांगी आड़ी। अस्या राजा पांडु का पूत वेता तो राजनगरी हथनापुर में रहता, थांके चाळे लागन वन में नी जाता। रीस रोष को गुरु महाराज काम नहीं काई, अन भोजन लिख्या पुड़क्यां के माई। गुरु महाराज कह्यो, वाह भाई, जीम लीधो। थे चिंता मत करो, मारा भोजन की व्यवस्था तो भगवान कर रखी है। अबे गुरु महाराज विचार कीधो के दुष्टियां तो वो काम बणा दीधो। पांडव सती बापड़ा पूछे आपणा मुंडा के मेल परा गया। अबे वां सतियां ने कीकर सताऊं, वो बळ बळतो होदो ले जान वाने कीकर केऊं थे आने जीवाओ या आंबा ने उगाओ। आपणे असी करां, पांडवां ने तो कई नी केवां। पांडव तो दक्षिण देश विराटगढ़ में गया है, बाणो पे अज्ञातवास काट रिया है। आपां असी करां, उत्तर दिशा ने पहुंचा। आंख्यां के काली पट्टी बांध दी और यूं ही सन्नाट बंद, 180 की स्पीड। तो यो कठी कूड़ो खापड़ो होई कि मंगरा पू पड़न मारां तो मर जावां, पण पांडवां ने सतावा ने आपां नी जावां। वे तो मारा सती है, वाने बेटा बेटियां ने कीकर मारूं। गुरु की दृष्टि कब बदलती है? जब शिष्य अनीति पे आ जाता है। भगवान की भी दृष्टि बदल जाए तो गुरु तो सामर्थ है। आंख्यां मीचन दुर्वासा जी उत्तराखंड की तरफ रवाना हो गया और पांडव लारे रह गया। गुरु महाराज भी क्रोध क्रोध में वो ध्यान करियो कोनी का दसम बीतवार वे गयो, 12 वर्ष बीत गया और आज पांडवां ने दर्शन देणा। कृष्ण भगवान वासुदेव विचार करे के दुर्वासा जी उत्तराखंड में कठे जाय रिया, पांडव तो उणे, आने मिलाणा भी पड़ी हाल तो। ए संजोग कुण मिलावे? भगवान मिलावे। आपां केवां के फलाणी जगह नी गयो तो अनर्थ नी वेतो। वो हाप अंगूठा को जोग मिलावा वाळो मोरो सांवरियो, वींकी आज्ञा वना पत्तो भी नी हाले रोकड़ा को। कृष्ण भगवान लीला रचावे, भगवान जाय रिया तो गुरु महाराज अठीने, पण कदी वांको मति भ्रम वे जावे, रस्तो घूम और पाछा उणे रवाना वे जावे, दक्षिण देश की तरफ रवाना वे गया है। अठीने पांडव आरती सजा मेली, थाली सजा मेली, कुंभ कलश तैयार कर मेल्या, गुरु महाराज आज दसम दीतवारे पधारी। घूमता घूमता गुरु महाराज अतरा छेटी आता नजर आया ने पांडवां कियो रे होना को सूरज उगायो, आज सतगुरु दर्श दिखायो। अरे आज री आनंद री तो घड़ियां, सतगुरु आया पामणा। अरे आज री आनंद री घड़ियां, सतगुरु आया पामणा। अरे सतगुरु आया पामणा, भगवान आया पामणा। आज री आनंद री घड़ियां, सतगुरु आया पामणा। फूल केरी, हाँ, फूल केरी फूल माला, फूलां रा बिछावणा। फूल केरी फूल माला, फूलां रा बिछावणा। अरे फूली फूली मैं फिरूं, फूली फूली मैं फिरूं। मारा सतगुरु आया पामणा, इन गुरु आया पामणा। आज री आनंद री घड़ियां, सतगुरु आया पामणा। अरे चोखा चावल ऊजळा वो लापसी रा मावणा। अरे चोखा चावल ऊजळा ने लापसी रंधावणा। अरे पतला पतला फुलका पोवा, पतला पतला फुलका पोवा। अरे मूंग दाल लावणा, मूंगां री दाल लावणा। आज री आनंद री घड़ियां, सतगुरु आया पामणा। हाँ, सतगुरु आया पामणा रे, हाँ। भगवान आया पामणा। अरे आज री आनंद री घड़ियां, सतगुरु आया पामणा। बोलो भक्त वत्सल भगवान की। पांडव ने माता कुंता देखे अतरा छेटी गुरु महाराज ने पधारता थका, हाथ में तो त्रिशूल लीधोड़ी, अने आंख्यां बंदी थी। माता कुंता के रे भीम जी देख, आपणा गुरु महाराज आए। हारा ही पांडव पांच ही सती द्रौपदा वगैरह सब आन हाजिर हुआ। ओ गुरु महाराज पधारे। 50 पांवडा हामी दीधा। जान चरण पकड़िया काठा भीम जी। गुरु महाराज कह रे, ओ कई तपती वेगी, मूं कठे जा रियो, ए ओरी कठूं आई। आंख मीच चाल्या दुर्वासा, अन मन में धारी मरवा की आशा। विदा विया दाता आया वनवासा, अन दौड़ दर्शन करे हरि जी का दासा। भीम जी मरद हाथ कर जोड़े, अन दास तो हरि जी का मुख हामी दौड़े। जट ने अटिनो जाओ तो गुरु महाराज मुंडा ने ऊं फेर। आने केवूं कई? जबान ही नी हाल री। अन अटिने जान धोक देवे तो महाराज मुंडा ने उने फेर देवे। दास तो हरि जी का मुख हामी दौड़े। ओळ्यूं दौड़्यूं वांके पीछे आगे, ने लूम झूम हर के पावां लागे। गुरु महाराज कई काम से मुंडो चढ़ान ऊभा। फेर केवे चरण खोल चरणामत लीधा। अन माता कुंता न पांची पांडव न सती द्रौपदा केवे के भली विचारी गुरु महाराज, आज माने वन में दर्शन दीधा। ओ बावजी, उजळ नीर सूं करावां संपाड़ा, आज आपने हिनान हंपाड़ा करावां, गंगा जल लावां, आपने स्नान करावां बावजी। अस्या चेला, अस्या। अन कोई चेलो वण्या वो तो अबे भी हमळ जाणो गुरु महाराज अतरा सस्ता नी वे। अन नी वण्या वो तो कोई वणो ही मती, नी कर सकता वो बंदगी तो। आपणे के तो तल कोरा भला, के लेणो तेल कढ़ा। अधवचूका का कान्या बुरा, दोई दिन से जाय। कान्या वण गया तो 3-4 दिन में फफूंद लाग जावेला, कई काम का ई नी रेवे। दुविधा में दोई खोया, माया मलिन राम, ना तो हिंदू ने मुसलमान। के तो मुसलमान वणनो तो सीधो ही मुसलमान धर्म ने पालन करवा लाग जाओ, नीतर हो जो चोखो। अधकचरो नी वेणो, नी तो हिंदू को रियो, नी मुसलमान को, तो उन्हों ही धुरकारा देवे, उन्हों ही धुरकारा दे, ऐसो काम कदी नी करनो। अबे केवे, सेवा संपूर्ण चढ़ाऊं मारा स्वामी, उठाऊं थाकी बंदगी पड़े नहीं खामी। मैं तो सेवक दाता आत्मा का स्वामी, अन आज कृपा कर दो मारा अंतर्यामी। आज कृपा करो प्रभु, मांको दो शब्द काढो, प्राण प्रेम की वाणी निकालो बावजी मुंडा ऊं, मांको जीव हो जा। कई नी चावे आप लोगों को, की करो बेटा, जतरे मांके तो 9-9 गज उलला। सुख देवो शरीर, संतोष देवो काया। आप तावड़ा में पधारिया हो, शरीर कष्ट में है। चंदन का झाड़ की छाया में बिराजो, मूं ठंडो जल भर लाऊं झारी। माता कुंता के द्रौपदी आपणे ठंडा नीर की झारी भर लाओ, गुरु महाराज ने जल पिलाओ, अन रसोई की हार करा। पतला पुवाड़ू फाफड़ा हरिया मूंगा की रांधू दाल, दुरासा घर आया। फूल केरी फूल माला फूलां का विछावणा, फूली फूली मैं फरूं मारा सतगुरु आया पामणा। दुकान हूँ चालनी चावे, कृपा बरसाइजो, चरण पकड़ूं आपका, वो करूं, सत्संग कराऊं। अन मारे एक मोटोड़ा भाई के तो